ओम गंगायै नमः उमायै नमः माहेश्वर्यै नमः कालियै नमः विद्यायै नमः शंकर्यै नमः शिवायै नमः पार्वत्यै नमः चंडिकायै नमः गौरीयै नमः जगन्मात्रे नमः शिवप्रियायै नमः चंद्रचूडायै नमः नेत्रायै नमः श्यामल्यै नमः हिमवाहनायै नमः गजाधरायै नमः लोकपूजितायै नमः भयंकर्यै नमः वेदमात्रे नमः गायत्रे नमः विश्वधारायै नमः त्रिरूपिण्ये नमः कात्यायन्ये नमः महामायाशक्त्यै नमः त्रिदुरोपिण्ये नमः अनेकरूपिण्ये नमः भद्रायै नमः सौम्यायै नमः पर्णायै नमः अंबिकायै नमः नित्यप्रदायै नमः अमृतायै नमः नित्यायै नमः शरवण्ये नमः भैरव्ये नमः दाक्षायण्ये नमः देव्ये नमः कैलासनिलयायै नमः स्थिरायै नमः यमाद्रेधायै नमः निराकार्यै नमः विद्याचलवासिन्ये नमः सर्वसौख्यायै नमः दुरायै नमः सिद्धायै नमः सामगानविनोदिन्ये नमः कल्याण्ये नमः करुणायै नमः कामतायै नमः ब्राह्मणे नमः मुक्तिरूपिणे नमः लक्ष्मीप्रदायै नमः रसन्नोद्ये नमः कार्ये नमः कुलालकायै नमः सरस्त्रेवदितायै नमः शुद्धायै नमः शुभंगे नमः सुलोचनायै नमः मेनाध्वजायै नमः लब्धांगायै नमः निष्पात्रमध्यन्ये नमः सर्वमङ्गलायै नमः ओम श्री मनोन्मन्ये नमो नमः श्री गंगा भवानी नमः ओम या गंगा हरते चाच्या वारणास्यां विराजते दैव प्रलोभ पापानि सिद्धसंघे विराजते अहन्यानि लोकस्य पुनरुत्या गणाशिनीं सिद्धगंगे महामाते नमते श्री गंगा भवानी नमः